अस्सलामुअलैकुम दोस्तों मुंहिंजो नालो आहे अज़हर अली। दोस्तों अवां ॾिसी रहिया आहियो सिंधी स्टोरीज़। दोस्तों उमेद कयां थो तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदा। जी दोस्तों अॼु असां ॻाल्हि कंदासीं मुमताज़ मौलाई जी दोस्तों मुमताज़ मौलाई खेरनि सां ठीकु थी वियो आहे ऐं अल्लाह ताला उन खे सिहत अता फ़रमाई आहे ऐं हाणे हू ख़ुशि आहे। दोस्तों अॼु अव्हां खे असां नई अपडेट ॾींदासीं मुमताज़ मौलाई जी। त मुमताज़ मौलाई जो एल्बम कॾहिं अचण वारो आहे। दोस्तों वीडियो खे शुरू करण खां पहिरियां अव्हां खे गुज़ारिश कंदुमि, अगरि अव्हां असांजे चैनल खे सब्सक्राइब न कयो त सब्सक्राइब करे छॾियो ऐं बेल आइकन ते ज़रूरु प्रेस करियो, छो जो अचण वारी हर वीडियो अव्हां वटि पहुची सघे। त दोस्तों मुमताज़ मौलाई खेरनि सां ठीकु थियो आहे ऐं हू हाणे तमामु घणो ख़ुशि आहे। मुमताज़ मौलाई जो नओं एल्बम अची रहियो आहे, जंहिंमें घणा ॾुख ऐं तकलीफ़ुनि में गुज़रियूं आहिनि। उन ते मुमताज़ मौलाई हिकिड़ी स्क्रिप्टेड वीडियो यानी गानो ठाहियो हुयो। उहो मुमताज़ मौलाई जो हींअर एल्बम अचण वारो आहे। उहो मुमताज़ मौलाई जो पहिरियां ई जो न गानो रिकॉर्ड कयो वियो हो, हाणे उहो रिलीज़ थियण वारो आहे। इन गाने ते तमामु घणी इन पूरे एल्बम ते तमामु घणी जेको आहे सो महिनत कई वई आहे। अल्लाह ताला हिन गाने खे तमामु घणो मां सम्झां थो त नवाज़ींदो। मुमताज़ मौलाई इहा अपडेट मुमताज़ मौलाई जे बारे में हुई। मुमताज़ मौलाई तमामु घणो हींअर ख़ुशि थी चुको आहे ऐं मुमताज़ मौलाई हींअर गानो एल्बम हाणे स्टार्ट कंदो। मुमताज़ मौलाई जो एल्बम हाणे अचण वारो आहे। जल्दी हिन महीने या अॻिले महीने मुमताज़ मौलाई जो जेको आहे सो गानो रिलीज़ थी वेंदो ऐं आहिस्ता आहिस्ता मुमताज़ मौलाई जी तबियत बि ठीक थी वई आहे। ऐं दोस्तों उमेद कयां थो अव्हां सभिनी खे हीअ असांजी नंढी वीडियो ज़रूरु पसंदि आई हूंदी। वीडियो खे सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन ते ज़रूरु प्रेस कंदा, छो जो अचण वारी हर वीडियो अव्हां तक पहुची सघे। दोस्तों नोट ही असांजो चैनल नयो आहे, इन खे अव्हीं थोरो सपोर्ट कंदा जीअं असांजो सिंधी तहज़ीब सिंधी चैनल अॻिते वधी सघे। दोस्तों अव्हां जी वॾी ऐं नवाज़िश थींदी चैनल खे सब्सक्राइब करे छॾिजो ऐं बेल आइकन ते ज़रूरु प्रेस करे छॾिजो, छो जो असीं हिन चैनल ते वीडियोज़ आणींदा रहंदा आहियूं। दोस्तों मिलूं था अगली वीडियो में, तब तक के लिए अल्लाह हाफिज़। माशा अल्लाह।